स्माइल है। आपके चेहरे में क्या गजब की स्माइल है। हमने सुना है आपके पास भी मोबाइल है, जिसमें मैसेज की एक मोटी सी फाइल है, फिर भी मैसेज नहीं करते। यह कौन सा नया स्टाइल है? क्या मैसेज फैक्ट्री में हड़ताल है, या इनबॉक्स कंगाल है, या बैलेंस में आया भूचाल है? हमें भी मैसेज कर लिया करो रे मोठल्ली हो, आपकी यादों में हमारा बुरा हाल है। काय के, हाँ? काय के हमन मोठल्ली हन? हमन मोठल्ली हन? नहीं। हमन मोठल्ली हन? तुमन ला मोठल्ली कहाँ केहेंव? त काय केहे? तुमन कहाँ? मैं तुमन ला मोठल्ली नहीं केहेंव, वो शायरी में हावे, तुमन कहाँ मोठल्ली हो? 1.5-1.5 कुंटल बस के थो। दादा। त? ले भाई के हमन जावत हन। जावत हो? त? काली आहूँ। हाँ। अउ नहीं होता। नवा वाले गोठियावत हे। ले बता, अउ कुछु बचे हे? हाँ। कि जावन हमन ह? बचे हे। बता ना त। बैठन त 1 घंटा बस। काबर बैठबो? 2 मिनट नहीं बता सकस? नहीं। काली अउ आहूँ हे फेर। का आबो? हैं? आबो त का देबे? जतका टोर सकथो भाजी टोर, मोर बाप के का जाथे। चल ठीक हे, त ले कल आबो। अभी जात हन ना। अउ नहीं आहूँ त? आबो ना आबो, लेकिन नहीं आहूँ। भाजी देबे त। पूरा खेत ला लेके जाहूँ उखान के, हमर बाप के का जाही। हाँ, हाँ, ले ठीक हे। लेकिन सुन ना, हाँ। काली नहीं आहूँ ना, मैं गाना गा दूँ फेर। कैसे गाबे? अभी सुना दे ना। हैं? अभी सुना दे ना। मखमल के रुमाल को छपक छपक के धोता हूँ, मखमल के रुमाल को छपक छपक के धोता हूँ। हाँ। अगर तुम लोग काली नहीं आओगे ना, मैं खेतेच में कस के घोलन घोलन के रोता हूँ। अरे वाह, मैं छी करूँ। मस्त लागिस ना? ले जात हन चोखे हमन ह। बाय। बाय। अरे, जा। ए, वाह। काय? एकर स्पीकर सही में खराब हे का वो? नहीं होय गा। ला, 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 ला। कोनो थोरे आथे। इतना मारही मोला। मैं घर जाऊं। घर जाए से कि महाराज कर जाऊं। ला, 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 ला। ए महाराज घर ला देखेव का जी? कति डहर हे? महाराज। चोखे अइसे नहीं जा देखबे, चिल्लात हे टूरा। ए चोखे! ए! कहाँ हो तो खेत हरे? अउ खेत कहाँ गे रहेस रे? खेत कहाँ गे रहे? भौजी, खेत डहर गे रहेंव नहीं। गे रहे। मत तो गोठियाता मासा। गे रहेंव। खेत ले आ गेस? नहीं। खेतेच में हूँ। कैसे गोठियाथस जी? बने गोठियाथों, आगू में खड़े हों, खेत ले आ गेस कथस। ये मोर बटन खुल गे। भैया, हाँ। बटन लगा तो। चुप रह। नहीं लगाओ। मत है, महकत हे गऊ। खेत कैसे, खेत कहाँ ले आ गेस? खेत कहाँ ले आ गेस? नहीं, खेते में हूँ अभी भी। अरे उसने नहीं कहाथों जी, खेत कहाँ ले घूम के आ गेस का कहाथों? त महूँ तो कहाथों खेते डहर बैठे हों। तोरे असन बीरबल ह अंधरा लिखे हे, माँ कसम। अच्छा सुन, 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 सुन। हाँ। ते जा महाराज करा। हाँ। महाराज करा जा। हाँ। महाराज ला बुलाबे। हाँ। घर के पूजा कराबो। हाँ। अउ भैंस भैंसा गंवा गे, वहू खोज के आनबो। हाँ, पक्का। ठीक है? जा, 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 जा। हाँ। महाराज कर ना। महाराज रे, महाराज। काय? महाराज। महाराज। महाराज रे। महाराज। गन दिही एक आध घाव। काबर एक आध घाव नहीं गनना, दू तीन घाव गन लेना। तब महाराज कबे ना रे। महाराज तो कहाथस। ते जा दादा, मोला कंझट। अच्छा, वो महाराज कैसे दिखथे? महाराज हा पीला कपड़ा पहने रही, हाँ। चंदन चोवा ले रही, हाँ। वही महाराज। हाँ। मंदिर में पूजा करथे ना। सतयुग चलत हे। हाँ, वो दान चलते रहथे। चल, चल, जा घर, जा, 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 जा भाई, जा भाई। ले बाय। भौजी, मत दिखत हे मासा। महाराज ला देखो भाई। महाराज, कथी करे ओकर घर? ए महाराज! राम राम, ना जी, रंगोली प्रतियोगिता में पहला आ जाबे। राहत रे बाबू, थोकन घर में बैठ नहीं सकत, नहीं सकम, बाहर में थोड़ा सुसिलहन बैठन दे रे। आ, कौन हंसते? ए, मरहाज रे कस लागथे। मरहाज। ये पानी हे ते के कनी हे रे। एको कन बाँचे होही त पी ले, हाँ, फर के होगे। मरहाज। आत हँव बेटा, आत हँव रे। ए मरहाज। हाँ, आत हँव रे, चिल्ला मत बेटा। साला रंगोली प्रतियोगिता में पहला आ जाए के लिए बैठथे रे। आज विश्वकर्मा पूजा हे, कलेवा जादा खा परेंव दादा, पेट ह दमार दे। या, ते हरस बाबू। पाँव परत मरहाज। खुशी रह बेटा, खुशी रह। अच्छा, काबर चिल्लात रहे जी? हैं? बाँचे रही तेल पिया। मीठ लागथे कि सुने हो। अच्छा, ये बता, हाँ। काबर मोला आवाज मारत रहे? मोर पेट खजवात हे कि के। खजवात हे? भभूत ला लगा त हम ठीक हो जाही। महाराज सुन ना। हाँ। सुन ना महाराज। हाँ बेटा, चल बता ना, ना। हमर घर चल ना। काबर? हैं? काबर? तोल पूजबो। महाराज ला पूजे नहीं रे, पूजथे। तो उतने तो केहेंव मैं। तोर कहे के मतलब उल्टा हे। तोला पूजबो केहेंव। पूजा करे जाथे बेटा, पूजथे नहीं, पूजा करे जाथे। ऐसे साफ सुथरा में गोठियाव लगथे। हाँ, उसने। पढ़े लिखे हस नहीं रे? हाँ, फुल पढ़े हँव मैं। कतका पढ़े? 3 दिन ले पढ़े हँव पूरा। ऐसे का? हाँ। 3 दिन ले भला पढ़े हे? हाँ। तहन पढ़ डरे? हाँ। वाह रे जोगी जोगड़ा। हाँ। मैं इतना पढ़े हँव, इतना पढ़े हँव, हाँ, हाँ। पढ़ाई ला असकट लाग गे। अरे। मरहाज चल ना। त काय काम करवाना हे, कुछ बताबे तब रे बेटा। हाँ, वो हमर घर के ना घर बनान तेकर उद्घाटन करवाए रहिते। हाँ, इसने बताबे तब तो पता चलही यार। अउ भैंसी दाई वो। अब्बड़ बस्सात हे मान जाओ। ओ, ये दुनियादारी हेबे नहीं हे दे। कीड़ा मकोड़ा, ते मन हरे बेटा। अब वो बोर के काय बुझे? ये चीखला हे रे, पानी गिर दिस तेकर सेती। तहूँ काला काला नजर देखथस बेटा, हैं? तीर में मत आंतर। हाँ। तो तीर में नहीं आहूँ, तुझसे बन हे। आज के दिन में छोकरा पीला मन ला कुरा ससुर मानथे। चुप! छोकरा पीला मन ला कुरा ससुर मानथे, ऐसे उपास रथे यार। तो भगवान जाने भगवान। अच्छा ये बता बेटा, हाँ। तोर घर के हवन पूजन करना हे, हाँ। हे नहीं? अब भैंसी घलो गंवा गे। ऐसे का? हाँ, ओकरो विचार करना हे। हाँ। ऐसे नहीं? हाँ। तो तोर घर में दू काम हे। यस। तो दू प्रकार के दक्षिणा लगही। नो, नो, नो। नहीं? Thank you. तो मैं जात हूँ। ओके, ओके। हाँ, ऐसने गोठियाय करना चाहिए। नो, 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 नो। हाँ। हाँ, कबे त जाहूँ, हाँ, हाँ, हाँ। नहीं कबे त नहीं जाऊँ मैं। जाओ। अउ दूसरा घर जाहूँ, दूसरा जजमान घर। चल ना, हैं? चल ना। त बेटा, चल जा, जा बात करबो। त दान दक्षिणा के बारे में। हाँ? ते बोल ना महाराज। हाँ। ते हमला का गरीब समझथस का? इतना पैसा ते बोल ना कतना चाहिए तो। 2125 रुपया, 2125 रुपया। मैं तोर पाँव परत महाराज, थोकन कम कर देना। अउ कतक कम करहूँ जी, अतका महंगाई जमाना में, हैं? हमन एकदम गरीब हन महाराज, माँ कसम एकदम गरीब हन। त कतका देबे बेटा? तोरो अपन राय ल बताबे त। उही कहात हँव महाराज, हमन एकदम गरीब हन, 10 एकड़ खेत हे, दू ठन ट्यूबवेल हे, एक ठन ट्रैक्टर, एक ठन हार्वेस्टर, एक ठन अल्टो कार हे। अभीच्चे ले देख, तीन मंजिल के ढलान, ओम टाइल्स लगान, बस एकदम गरीब हन महाराज। तेकर सेती तो सकल सूरत इसने दिखत हे बेटा। कम कर देन थोकन। दिल के अमीर हस, हाँ। बोल ते कतका देबे तेल बता। हमन 2100 केहेस का महाराज? हाँ, 2125 रुपये बेटा। ओला नहीं सकन। हैं? ओला नहीं सकन। त कतका देबे मोर बाप? थोकन कम कर दे, 5100 भले दे देबो। साले भाई आगे। 5100, 2100 में फर्क नहीं समझे। नहीं। बन जाही, बन जाही मोर बाप। बन जाही। लेकिन दक्षिणा तोरे हाथ से होना चाहिए। पक्का। तोर भाई को घर में कोन कोन रथे? मैं रथों। हाँ। मोर भौजी रथे। हाँ। अउ ओकर घर वाला रथे। हाँ, हाँ। ते रथस। हाँ। तोर भौजी रथे। हाँ। भैया नहीं कह सकस उही ला। हाँ, उसने रथे। मूरख। रथे। ये तीन चल, मारे चल। कन मारा। चल बेटा, ठीक है बेटा, दक्षिणा तोरे हाथ से होना चाहिए। अउ अच्छा ये बता, हाँ। तोर नाम का है? मोर तो मस्त नाम है महाराज। का नाम है बेटा? चोखे। वाह रे चोखे। अच्छा ये बता, हाँ। नाम तो तोर बढ़िया है, हाँ। कुछ काम धाम करथस? वाह, काम के बात मत कर महाराज, मैं तो इतना बड़ काम करथों जान दे। ऐसे का? मैं पूरा हमर क्षेत्र के दादा हूँ, छुरा क्षेत्र के। अरे बाप रे। हाँ। तोर पता हे, मोर दादागिरी के बारे में सुने नहीं हस तें हा। त सुनाबे तभे सुनहूँ। मोर दिमाग खराब हो गे। हाँ। हमर छुरा के जिला हरे गरियाबंद। हाँ, हाँ, हाँ। गरियाबंद पहुँचेंव मैं एक दिन, दिमाग खराब होइस, कलेक्ट्रेट में गेंव। अच्छा। अउ खड़े हो गेंव अइसने। हाँ। कलेक्टर ऑफिस में जाके चिल्लाएंव, अरे ऑफिसर हो, तोला लगा चिल्लाय दादा। तोला नहीं कहत हँव ना महाराज। अरे बाप रे, इतना ताव से बोले। हाँ, मैं दादागिरी। हाँ। गेंव कहेंव, अरे ऑफिसर हो, तुमन मोला 2 लाख के लोन देथो कि नहीं? 2 लाख के लोन देथो नहीं कि काट के खड़े हो देहूँ। त अधिकारी मन का किहिस जी? हैं? का किहिस? दू तीन झापड़ दे के बाहिर डाहर खेदिस। ये बड़े बड़े अधिकारी मन अगर ये अधिकारी अइसे करबे त दू तीन थपरा नहीं देही रे। नहीं तो। हैं? बड़ा मस्त विनम्रता से, प्यार से बात करे लागथे, तब लोन निकलथे आजकल। का समझथस तें बाबू? मैं दादागिरी वाला हँव ना। त तोर दादागिरी तिही मेर दिख गे ना तीन थपड़ा में। नहीं तो दादागिरी हे रे। मोर दादागिरी कम नहीं होइस ना। मैं बाहिर में निकलेंव, पीपर के पेड़ कर बइठ के कस के रोएंव 1 घंटा ले। अच्छा, अच्छा, अच्छा। तहन फेर गेंव अंदर में। हाँ, हाँ। फेर चिल्लाएंव, हाँ। रे ऑफिसर हो, हाँ, हाँ, हाँ। तुमन मोला 2 लाख के लोन देथो कि नहीं? हाँ। नी दो त बताओ, अभीच्चे इकर फांसी होके मरहूँ। डर के मारे तत्काल लोन ला पास कर दिस। बढ़िया आइडिया हे बेटा, लोन पास करे के। लोन ला दिस तहन मैं सोचेंव, का काम करे हस, कुछु न कुछु तो। हाँ, वही तो, का धंधा पानी करे होबे भाई। का धंधा करों, का धंधा करों, कि सोचेंव महाराज। हाँ। मोला कहींच नहीं सूझिस, मैं कहेंव, आजकल ना खवैया पियैया के तादाद बढ़ गे, कुकरी पोंस लेथों कहिके। अब फार्म खोलेंव, अउ मैं 1 लाख बच्चा लानेंव। हाँ, हाँ, बने करे। अतकी बड़ बड़। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ, हाँ। ओला अम्मट में उसन देबे, तेकर कौन होही त? चुप रे। ओतकी बड़ बड़ वाला महाराज। ओतकी बड़ वाला। हाँ। कइसे टाइप के इंसान हस तें, कुछ भी बोलत रथस, चोखे। मैं मस्त टाइप के महाराज। वाह रे, मस्त टाइप के। तहन, हाँ। ओला लानेंव, हाँ। अउ ओला खवाए पियाए चालू करेंव। हाँ। एक दिन के ओकर खाना पीना खर्चा 6000। होही, होही, लाख भर कुकरी हे, खाना पीना तो होनाच हे भैया, महंगाई जमाना। अब ओला पोसेंव महाराज। हाँ बेटा। एक दिन खवाएंव, 2 दिन खवाएंव, एक हफ्ता खवाएंव, एक महीना खवाएंव। हाँ। अइसने खवात खवात मैं 6 महीना ल खवाएंव महाराज। हाँ, हाँ, हाँ। मोर 1 रुपया के आमदनी नहीं होय। कइसे आमदनी नहीं होय? गोल गोल बाढ़ते बस रहय गा, फूलत रहय। हाँ, हाँ, हाँ। मोर दिमाग खराब होइस। हाँ, हाँ। टेम्पो ल धरेंव अउ दौड़ेंव फार्म भीतर, तोला आज नहीं, तोला नहीं कहत महाराज, कुकरी केहेंव। अइसे, मैं मोरे तनी दौड़त हे, मुही ल मार देही का दादा का? मैं कुकरी कोई ठिकाना नहीं। आज तुमन ला नहीं छोड़ों कहिके आप वाला धरेंव। हाँ, हाँ, हाँ। अब दौड़ेंव फार्म भीतर, आज एक ठन ला नहीं छोड़ों। आज तुमन ला सब ला काटहूँ, छुरा भर बांटहूँ केहेंव। अरे बाप रे, हाँ। इतना हिम्मत देखा दे कुकरी मन लगा। सब कुकरी तिड़ी बिड़ी, हाँ। एती ओती भागे धर लिस सब। कौन अच्छे फार्म भीतर, मोर दादागिरी देखिस ना? हाँ ना, हाँ। प्यार से रखे रहेंव तब चलिस हे। हाँ, हाँ। गुस्सा देखाएंव, सब भागे एती तेती गदगद गए। मैं कहेंव, चलो, तुंहर पहली गलती आज तुमन ला माफ कर देंव। हाँ। अगर कल सबेरे के होत ले, हाँ, हाँ। सब झन तुमन दू दू ठन अंडा नहीं दूहू ना, सब ला काट के छुरा भर बांट दूहूँ केहेंव। अइसे धमकी देते हैं। हाँ, सब कांपे ल धर ले, थक थिक, थक थिक। होनाच हे भैया, हम कांपे ल धर लेन त कुकरी मन के बात ल कर। मैं लहुट के आ गेंव। हाँ, हाँ। बिहान दिन बिहना जाग देखेंव। हाँ, हाँ। सब कुकरी दू दू ठन दे। ओ बढ़िया बात हे। इतना बड़ दादा होना। तरक्की में बेटा, तरक्की में। लेकिन वहू प्रॉब्लम आ गे। काय प्रॉब्लम आ गे? एक ठन हे, एके ठन दे रहय। काबर? फेर मोर दिमाग खराब हो गे। हाँ, हाँ, हाँ। मोर दादागिरी कम हो जात रहिस ना। हाँ, हाँ, हाँ। धरेंव टेम्पो ओकर बर दौड़ेंव गदगद गदगद। हाँ, हाँ, हाँ। कइसे रहे? ए मन सब झन दू दू ठन दिस, तें कइसे एक ठन देस केहेंव? त कुकरी काय किहिस? वो हाथ जोड़ के खड़े हो गे। हाँ, हाँ। मोला माफ कर दे मालिक कथे। मैं कहेंव माफ कइसे करों? सब एमन दू दू दिस, तें एक कइसे देस केहेंव? त वो कथे मोला माफ कर दे मालिक, एमन दू दू ठन दिस, काबर एमन कुकरी ए, अब मैं ले दे के एक ठन देंव, काबर मैं कुकरा हों। एक तो एक ठक दे दिस तेला सहारा। चल बढ़िया। चल महाराज। चल, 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 चल भैया, तीन चार घर मोला अउ जाना हे। तोर बाते बात में इतनी समय बीत जाही। बुलाओ। हाँ, बुला, बुला। ये तो घर में क्या है? हाँ, ये है। बुलाओ। करोड़पति घर। या भैया, या भौजी, भैया, भैया, भैया। का हो गे? का हो गे? का हो गे रे? कुछ नहीं, बलात रहे। किसने बलाथे रे? तो किसने बलाथे? मार डारही हरामी हे। ये दे, हपट गे रहिस। हपटा मत करो ना नारी। ये दे, आगे महाराज। नहीं। कहाँ है महाराज? कहाँ है? यहाँ था बेटा। पाँव परत महाराज। खुशी रह बेटा, खुशी रह। ये कब से आई है? खुशी रह, सदा सुहागन रहो, यही चमकते रहो। खुशी रह, खुशी रह। तोर शादी हो गे? तब मोर दिमाग खराब होथे, भगवान। फेर का हो गे रे? मैं महाराज ला लाने ल गे रहेंव, मोर कार पाँव नी परिस त। ले पर ले रे, ओकरो पर। जा। बड़ा विचित्र आदमी तोर भाई हे जी। पढ़े लिखे कि नहीं? खुश रहो, सदा जवान रहो, तेरा बाल बच्चा जिए, बड़े हो बने कस के गोवा पिए। देख, ये शिक्षा हे आज के। कैसे? बड़ा विचित्र प्राणी। पढ़े नहीं है, का देकर से। बात ये हे महाराज, हाँ, हाँ, हाँ। बाप मन ह ना, हमन छत्तीसगढ़ तक हन बेटा, गोवा तक तो जाए। वही बात हे। अच्छा, चलो, चलो बेटा, पूजा पाठ के तैयारी करथन। ले, आ बैठ रे। अभी जाना तुम्हारी जोड़ी होती है। ऐसे बढ़िया बढ़िया सामान लाए हो। हाँ। पसंद नहीं तुहर मन के सामान हे, महंगा महंगा हे, आइटम हे, सब अच्छा हे। चलो, चलो। बैठो, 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 बैठो। देरी मत करो बेटा हो। बैठो, बैठो। वो दो तीन घर जाना है। हाँ। ओसने मत बैठो जी। तुमन भाई भाई एती बैठो, एमन नारी नारी एती बैठी। चलो, चलो, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। कहू तोला अगरबत्ती होत कोई? साला मन कभू काल में एको का मौका। बैठ, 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 तोला ओती जाए के जरूरत नहीं, बैठ, बैठ, बैठ। हाँ, ऐसे सोच सोच में बैठाथे। हाँ, देख बेटा, तुम्हार घर भैंसी गंवा गे हे। हाँ, हाँ। ओकर विचारना है। हाँ, जल्दी। ठीक, घर है। हाँ। ओकर हवन पूजा करना है। बस, मैं बस। शॉर्टकट पूजा करथों मैं। बिल्कुल शॉर्टकट। भोंडुल महाराज नाम है मोर। भोंडुल। भारी नाम है। भगवान, जय गौरी गणेश भगवान। ये मन कैसे करथे जी? हैं? ये मन चुप रहेल कन दादा, मोर मंत्र मंत्र पढ़त ले यार। हमर छुरा म ना, हाँ। नाइट क्रिकेट मैच होथे, कैच के प्रैक्टिस देत हो। तो कैच के प्रैक्टिस ले, मैं पूजा के बात करबे मोर बाप। अच्छा। हैं? ये समझा ना मोर भैया। एक पीछे कुछ। हैं? ओके, ओके, thank you. थोड़ा ऐसे टहल कर। ओके। हाँ। बंद करवाओ। बंद करो, बंद, सब। बंद, बंद हो गया, बंद हो गया, मैं पूजा पाठ करत हूँ बेटा। हाँ। बीच में बाधा नहीं होना चाहिए। बिल्कुल, जल्दी, जल्दी। ओम गणपति देवा। अच्छा, का क्या महाराज? शांति के साथ बैठो क्या इसका? आराम से बैठो क्या बेटा? आराम, आराम कति कर हो जी? ले ना रे भाई, गे ना रे। ते चुपचाप रहे कि नहीं रहस मोर दादा? नहीं तो पूजा पाठ छोड़ के मैं घर चल दूँ। नहीं महाराज, बैठ, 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 बैठ। महाराज, दक्षिणा महूँ नहीं दूँ फिर। ले, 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 भाई, ले। देखो बेटा हो, मैं मंत्र मारत हूँ। हाँ, हाँ। मंत्र मारे के बाद जैसे मैं कहूँ, ठीक है महाराज। वैसे ते कबे, ते दू बार कबे अउ वो एक बार कही, अउ तुमन ना शांतिपूर्वक बैठे रहो, मोर तनी टुकुर टुकुर देखत रहो। महाराज, मैं बड़े हरों। ओकरे से कहा था, अच्छा, ते बड़े हरो थे, त ते एक बार बोलबे, अच्छा। अउ ये छोटे ना, हाँ। ये दू बार बोलबे। फेर मोर ज्यादा कहा था ते। भात ला कैसे आता, ज्यादा खाता, ज्यादा, ज्यादा खाता। तोला भूख लागथे तो खाथो। भूख लागथे तो खाथो। मंत्र में काहे कहीं चीज ला बोले ल कहा था एक ले दू बार, हैं? ओके। तो तोर जुबान खवा दे। ओके। बड़ा विचित्र। ओ लइका है महाराज, चल। हाँ। मंत्र पढ़े के बाद बेटा। हाँ महाराज। गुनुन मुनुन मत करो। गुनुन मुनुन बिल्कुल मत करो। ए, ते नारी, चुप। यस। Thank you. ले ना महाराज, जल्दी कर। स्वाहा। बेटा गौरी गणेश में 2.25 रुपया चढ़ा दे। बेटा गौरी गणेश में 2.25 रुपया चढ़ा दे। बेटा गौरी गणेश में 2.25 रुपया चढ़ा दे। बेटा गौरी 2.25 रुपया चढ़ा दे। हाँ। उसने थोड़ी कहा था जी। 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 तुमन मोर बात के मतलब नहीं समझत हो बेटा। तुमन मोर बात के मतलब नहीं समझत हो बेटा। तुमन मोर बात के मतलब नहीं समझत हो बेटा। तुमन मोर बात के मतलब नहीं समझत हो बेटा। तुहर मन के दिमाग खराब हो गए का? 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 मोला मंत्र पढ़न दुहू कि नहीं दुहू, समझ मोला मंत्र पढ़न दुहू कि नहीं दुहू, समझ में नहीं आथे। मोला मंत्र पढ़न दुहू कि नहीं, मोला समझ नहीं आथे। मोला मंत्र पढ़न दुहू कि नहीं, मोला समझ नहीं आथे। बिल्कुल चुप, बिल्कुल चुप, बिल्कुल चुप, बिल्कुल चुप, चुप। चलो, महाराज के पूजा करे बर बला हो कि पूजन करे बर बला हो? हैं? कुछ बात ला समझना नहीं, हैं? महाराज ला पूजा करे बला हो कि बिन का पूजन दे बला हो? कुछ बात समझना नहीं। महाराज ला पूजा करे बर बला हो कि बिनती करे बर बला हो? महाराज ला पूजा करे बर बला हो कि बिनती करे बर बला हो? कुछ बात ला समझना नहीं। ते भात वात खास कि नहीं खास हो कने? ते भात वात खाए तो नहीं खाए तो कोई महाराज। ते भात वात खास कि नहीं हे को कनी? ते भात वात खास कि नहीं हे को कनी? अरे ले, मैं मतलब का बताऊं भगवान मैं? अरे मैं का बताऊं भगवान मैं हा? अरे मतलब मैं का बताऊं भगवान? अरे मैं मतलब का बताऊं भगवान? एक आध थपरा दे दूं मैं, हंसने में बता दे। एक आध थपरा दे दूं मैं, बता दे इसने में। एक आध थपरा दे दूं इसने में, बता दे। एक आध थपरा दे दूं इसने में, बता दे। देख बतावा। देख बतावा। देख बतावा। हाँ। देख बतावा। साले हाथ उठा था, महाराज के ऊपर हाथ, महाराज के ऊपर हाथ उठा था रे, साले। हैं? घर में कोई भी मेहमान ला बुला के इसने बेइज्जती नहीं करने। हैं? साले छुछू मूसो धर के आहू तुम। ये का हो गे महाराज? मैं जात हूँ तोर पूरा पस्ट। साले महाराज ने बलाक मार दे रे। हैं? महाराज ने बलाक मार दे रे। हैं? अरे, अरे, का करत हो चोखे तुमन, का करत हो? महाराज कैसे भाग गे जी? ये महाराज तुहर मन के सेती भागिस रे अड़हा हो। या, पाँव परत कका। साहेब, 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 तुमन ह पढ़े लिखे नहीं हो। महाराज जोन बात ला कहत रहिसे, महाराज जोन बात ला रखत रहिसे, तुमन ओकर भावे नहीं समझत रहे हो। वो एकर कहना ये रहिसे कि जोन भी मंत्र गुनगुनाही, वो मंत्र ला गुनगुनाना है, ओकर संग में जो स्वाहा स्वधा कही, तेला पूरा करना है करके। लेकिन पढ़े लिखे नहीं हो, तेकर सेती तुमन ये सब बात ला नहीं समझ सको। अउ ये छुरा के जतका महतारी मन बैठे हे, दीदी मन बैठे हे, भैया मन बैठे हे, मैं सब ला निवेदन करना चाहूँ कि हमर देश में अउ हमर प्रदेश में दोनों जगह शिक्षा के बढ़िया वातावरण बनाए बर, चाहे हमर प्रधानमंत्री के बात हो, चाहे हमर मुख्यमंत्री के बात हो, सबके लिए पढ़े के व्यवस्था सरकार ह करे हे। साक्षरता के व्यवस्था भी गांव-गांव में, नगर-नगर में करे हे। इहां जा करके तहू मन पढ़ो लिखो, पढ़ो लिखो नहीं जी। जाबो, जाबो, जाबो। पूरा आशीर्वाद, ताली बजा के एक बार आशीर्वाद दे दो पूरा समाज हा, ये अड़हिया अड़हर मन ला, ताकि ये मन पढ़ाई लिखाई करे, एक अच्छा समाज के निर्माण में इकर सहभागिता हो सके। ये प्रसंग अभी आप सब मन देखत सुनत रहे हो।